सबो संगवारी मन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप सब मन? तो हम 15 अगस्त के गे रहेन गार्डन बाबू ला लेके। सुबह टाइम स्कूल से आगे रहिस, तो हर घर झंडा वाला अभियान चलत रहिस। तो देवांश के स्कूल से मिले 25 रुपया जमा करे रहिस, तो झंडा मिले रहिस। तो यहाँ हमन भी अपन घर में लगाए रहेन। तो चला आज मैं दिखात हूँ हमारे यहाँ के गार्डन, जेकर नाम है, गार्डन के नाम है कमला नेहरू उद्यान। और ये हमारे यहाँ है और घर से ना एकदम पास ही, देहरादून में हमन आते ही रहते हैं देवांश ला लेकर। तो आज हम 15 अगस्त के दिन यहाँ आए हैं। हमन मिनी स्टेडियम जाने वाला रहेन, कलेक्टर ग्राउंड, जहाँ परेड होथे ना, लेकिन वंश ना स्कूल से आइस ना तो लेट हो गे रहिस और तब तक ओती के प्रोग्राम खत्म हो गे रहिस, तो हमन स्टेडियम नहीं गए हैं। तो यहाँ पार्क आ गए हैं। और जब भी हमन यहाँ पार्क आथन ना, बाबू बहुत खुश हो जाथे, यहाँ बहुत खेलथे, झूला झूलथे। और हमार जो घर है ना, वहाँ से मतलब ससुराल है, खेतवा में दोनों तरफ से पास ही पड़थे, दोनों के पास में। और हमारे खेतवा के पास चक्कर घूमना, तो ये बहुत खुश हो गई गार्डन है। और यहाँ से रेलवे स्टेशन भी ना एकदम पास ही है और गार्डन के जस्ट पीछे में पटरी गे हे, तो ट्रेन आना जाना लगे ही रहथे। तो वीडियो में यहाँ देखा कि ठीक ट्रेन जाथे। और यहाँ छोटा सा ये झरना टाइप से बनाए हे पत्थर के, तो यहाँ बाबू ला खड़े करत रहे फोटो खिंचा बोल के, पर बाबू डर गिस और पानी ला देख के डर गिस, सब भाग गिस वहाँ से धुरिया। और ये गार्डन है ना, बड़े ही है, छोटा नहीं है। तो एक साइड हमन घूम ले रहेन, तो ये मतलब ये साइड से घूम ले रहेन, अब जाथन दूसरा साइड। और यहाँ गार्डन के अंदर ही ना है बजरंग बली के मंदिर है, तो यहाँ बाबू जाथे जब भी हाथ जोड़ के प्रणाम करथे, जय सिया राम, जय सीताराम ऐसे बोलथे। बजरंग बली के छोटा सा मंदिर है। और यहाँ देखा एक बार फिर से एक और ट्रेन आ गई। और यहाँ बाबू खाथे आइसक्रीम, बहुत टाइम से आइसक्रीम नहीं खाइस, एकर तबीयत ठीक नहीं रहिस, तो ऐसे भी आज थोड़ा गर्मी लगत रहिस, तो खिला दिस। ओकर बाद हमन यहाँ डोसा पैक करत रहेन और डोसा यहाँ पैक करत रहेन कि मतलब फोन आ गिस कि देवांश के नाना जी यानी कि मोर बाबूजी आइसे, तो ये मतलब बाबूजी अभी परेड होत रहिस एमन के रेलवे में, तो जो मिले रहिस प्रसाद ये सब बाबू ला दे आए रहिस। और दो बुक भी लेके आए रहिस ओकर बर, और यहीं रायगढ़ में ही रहथे, स्टेशन में ही ड्यूटी करथे, तो आए रहिस मिले बर। और ओकर बाद जो हमन पार्सल करा के ला रहेन डोसा, तेला हमन घर में सब झन खाएन, सब झन खातेन, तो देवांश के नाना भी खा ले रहिस पहले से। और ओकर बाद ना मैं 15 अगस्त से पहले, कुछ दिन पहले ना तिरंगा वाला इडली बना रहेन, बाबू खाइस और बहुत पसंद आइस और स्कूल भी लेके गे रहिस।